जय झूलेलाल। जीअं त तव्हां सभिनी खे पतो आहे त नाहिरी महीने जे पहिरें, ॿिए या चौथे सूमर ते जूअर जो सॻड़ो छोड़बो आहे ऐं हीअ महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधबी आहे त जंहिं बि भेनरुनि हीअ सॻड़ो न छोड़ियो हुजे त हिन आख़िरी सूमर ते छोड़े सघे थो। त अचो ॿुधो इहा महादेव जे सॻड़े जी कथा। त तव्हां सभई प्रेम सां चओ हर हर महादेव। आगाटे ज़माने में हिकु राजा रूप कुमार नाले थी गुज़रियो आहे। उनखे हिकु सुंदर कन्या हुई जंहिंजो नालो सुंदरी हुयो। सुंदरी ॾाढी धर्मी वीचारनि जी हुई। हूअ महादेव भोलानाथ जी पूॼा कंदी हुई ऐं हर साल महादेव जो सॻड़ो छोड़ींदी हुई। राजा रूप कुमार खे पंहिंजी धीअ जी इहा ॻाल्हि न वणंदी हुई। राजा खेसि घणेई दफ़ा महादेव जो सॻड़ो छोड़ण जी मना कई, पर सुंदरी पंहिंजे पिता जी ॻाल्हि न मञींदी हुई। नेठि राजा लाचार थी मन में सोचियो त जेकॾहिं सभिनी पंडितनि ऐं ब्राह्मणनि खे घुराए सुंदरीअ खे कथा ॿुधाइण जी मना कजे त उहा महादेव जो सॻड़ो छोड़ण छॾे ॾींदी। इहो वीचार करे राजा हिकिड़े ॾींहुं सभिनी पंडितनि खे ऐं ब्राह्मणनि खे घुराए चयो त जेको मुंहिंजी धीअ खे महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधाईंदो त उनखे फांसीअ ते चढ़ायो वेंदो। सुंदरी हिकु ॾींहुं महादेव जो सॻड़ो छोड़ण लाइ सामग्री ठाहे वेठी हुई, पर उन वटि कोई बि पंडित या ब्राह्मण महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधाइण कोन आयो। सुंदरीअ जॾहिं इहो हाल ॾिठो त घर खां ॿाहिरि निकिरी वन ॾांहुं वेई। वन में घुमंदी हिकु वण हेठां वेही रही त उतां हिकु कोढ़ियो ब्राह्मण लंघियो। कोढ़िए ब्राह्मण भयाभान जंगल में कन्या खे अकेलो वेठल ॾिसी पुछियो त हे देवी, तूं हिते छो वेठी आहीं? सुंदरीअ हुन ब्राह्मण खे समूरी ॻाल्हि करे ॿुधाई ऐं वेनती कई त दया पाले मूंखे महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधायो। ब्राह्मण देवता उनखे चयो त चङो, तूं सभु सामग्री खणी अच त मां तोखे कथा ॿुधायां। सुंदरी पंहिंजे घर खां पूरी सामग्री साण खणी निकिती हुई जेका हुन ब्राह्मण जे साम्हूं कढी रखियाईं। ब्राह्मण देवता समूरी सामग्री ठाहे रखी ऐं कथा ॿुधाइण शुरू कई। कथा जे हलंदे हिकु माई उतां लंघे पई। हुन माई ब्राह्मण खे हिन कन्या खे कथा कंदे ॾिसी पाण बि ॿुधण वेही रही। महादेव भॻवान जे सॻड़े जी कथा पूरी थी ऐं हिन तरह महादेव जी वंदना करण लॻा। महादेव जी वंदना। हर हर महादेव प्रभु तुंहिंजो प्यारो नाम आ। हरि ओम नमः शिवाय शंभु सुख जो धाम आ। उमापति शिव शंकर तू आ। भोलानाथ भंडारी ब्रह्मा विष्णु सदाशिव तू ही ईश्वर आनंदकारी। पाण रहे कैलाश ते प्रभु अंग भभूत रमाए। भंग जा प्याला भरे पिए ऐं अक धतूरा खाए। मुर्दनि जूं मालाऊं पाए शेषनाग लटकाए। मन जा करे मनोरथ पूरा पल में आश पुॼाए। हथ में आ त्रिशूल तव्हांजे साण गंवर जा दासी। त्रिलोकीअ जो मालिक तूं ही अलख पुरख अविनाशी। चंद्रकला मस्तक ते चिमके मथां वहे गंगधारा। लखे किरोड़े पापी तारे शिन में भरे भंडारा। तुंहिंजो नाम मनोहर मिठड़ा तिरकण मूं बि तारे। जेको ध्याए सो फल पाए वरी न देही धारे। बम बम भोलानाथ सदाशिव चढ़ी बैल ते भोलो। दुष्ट दुखाए खिन में खपाए वठी जमन जो टोलो। जन्म जन्म जो हे मुंह हत्यारो पापी पार उकारियो। तू स्वामी मां सेवक तुंहिंजो मांखे मतां विसारियो। राजा जी धीअ वंदना पूरी करे सॻड़ो छोड़ियो त
त ॾिसंदे ॾिसंदे कोड़े ब्राह्मण जो कोड़ लही वियो। ब्राह्मण जो कोड़ लथल ॾिसी हूअ लांघाऊं स्त्री जेकी कथा वेठी ॿुधे अचरज में अची वई ऐं राजा जी कन्या सुंदरीअ खां पुछण लॻी, तव्हां इहे कंहिंजो सॻड़ो छोड़ियो हुअ? हिन सॻड़े छोड़ण मां ॿिया कहिड़ा कहिड़ा लाभ थींदा आहिनि? सुंदरीअ जवाबु ॾिनसि त जेको बि जीव पंहिंजे मन में कहिड़ी बि इच्छा रखी महादेव जे सॻड़ो छोड़ण जो विर्त धारण कंदी, उन जी उहा इच्छा पूर्ण थींदी आहे। बोलियो महादेव भोलानाथ जी जय। शिव जी की आरती। ओम जय शिव ओंकारा, हर जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा, ओम हर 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 महादेव, एकानन चतुरानन पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम जय शिव ओंकारा, दोय भुज चार चतुर्भुज, दस भुज ते सोहे, स्वामी दस भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे। ओम जय शिव ओंकारा, अक्षमाला बनमाला, मुंड माला धारी, स्वामी मुंड माला धारी। चंदन मृग मद चंदा, चंदन मृग मद चंदा, भोले शुभकारी। ओम जय शिव ओंकारा, श्वेतांबर पीतांबर, बागांबर अंगे, स्वामी बागांबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक, भूतादिक संगे। ओम जय शिव ओंकारा, कर मध्य चकमंडल, चक्र त्रिशूल धरता, स्वामी चक्र त्रिशूल धरता। जग करता दुख हरता, जग करता दुख हरता, जग पालन करता। ओम जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, जानत अविवेका, स्वामी जानत अविवेका। प्रणवाक्षर ओम मध्य, प्रणवाक्षर ओम मध्य, हे तीनों एका। ओम जय शिव ओंकारा, त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो कोई नर गावे। कहत शिवानंद स्वामी, भरत महामुनि स्वामी, सुख संपत्ति पावे, घर लक्ष्मी आवे, सब दुख मिट जावे। ओम जय शिव ओंकारा, ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा। कर्पूरे गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेन्द्रहारम, सदा
परमेश्वराय गुरुर् साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै